भाई आ दिल बड़ा भारी हो गइल बा हो। लागता हमार देश में गांव से लेके शहर तक पुरखन के बनावल परंपरा सब धीरे धीरे खत्म होकर जात बा। पहिले कोनो गांव में त्योहार आवे नु हो, पूरा गांव जगमगा उठत रहे, चारों तरफ ढोल नगाड़ा बाजत रहे, औरत लोग गीत गावत रहे और घर के दादी अम्मा सब एक जगह बैठ के बच्चन के कहानी सुनावत रहे हो। सही कहा तेरा दोस्त। अब तो सब बदल गई, ना हो जैसन हंसी बचल, ना हो जैसन अपनापन। अब तो हर आदमी मोबाइल में कैद हो गई बा और गांव के दिल सुन पर जैसन लागेला हो। याद बा तारा जब गांव में कोनो त्योहार होखे ना, जैसे होली, दिवाली, छठ, पूरा गांव मिलके एगो परिवार लागे हो। काहे कि दुख सुख जब भी आवे नु सब मिल के बांट लेत रहे। अब तो एक एक गांव के लोग एक दूसरे से दूर हो रहल बा। ए भाई बस ये सोच के दिल रो पड़ेला भाई, अगर ये परंपरा, ये रीति रिवाज अगर धीरे धीरे मिट गई नो तो आगे वाली पीढ़ी कैसे जान पाई कि गांव की असली आत्मा का है। डर तो बस यही बात के बाद दोस्त, ये ऐसा दिन को वो ना आवे जब हमार बच्चा पूछे, पापा गांव में पहले लोग कैसे एक साथ जियत रहे। चलो दोस्त, एगो आज से कसम खाई जाओ कि हमनी के पुरान परंपरा, रीति रिवाज हमनी के कबो मिटे ना दिहल।